ला अयोध्या लेगे, भोजन पाय ल बइठ गे, तब बड़ नियम हे ददा। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। अर्पण करव खा, हे नी? ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, वेद मंत्र, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा जे। उद्दे ते कल थाक दे दे जी, वो मंत्र पढ़ही नी तो वो खाय के लेवल में आ जाथे वो। हाँ, ते मंत्र पढ़त हस कहा, तो वो भाप ल उड़ात हे, भोरहा मत रखते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे कहीं चले नहीं जाना, तऊ नहीं त अर्पण कर ले, पाँव तो पर ले, हे भगवान। हाँ, लक्ष्मी नारायण कहि के, अउ खा, तब ओतको टाइम नहीं हे आजकल, आई तहन हौर हौर, कहीं डार दिही त मरिच जाय के लिए। कइसे? कोई भी चीज ला पावन करत हस, तब भगवान ला अर्पण कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा बाई, मीरा ल जहर दे दिस ओकर घर वाला। वो तो नाचे गा साधु मन करा, वो ह राणा के पत्नी कहात लागे मीरा बाई, अउ भगवान ल पति माने हे। मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। कन्हैया ल पति माने हे, अउ जेकर साधु मन के अइसने भजन कीर्तन होय ना, वो आय अउ तमूरा धर के नाचे गा। मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहिके तमूरा धर रहा, घुसिया जाय ओकर घर वाला। नहीं, अतका बड़ राजरानी मोर घरवाली हे, उहाँ जाके नाचथे रे, एक काम करो, हे नी, एला जहर दे देव रे, अब मरही तहन दूसरा रानी लानहूँ किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब दूत मन जहर घोर दिन कामे, दूध में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। मीरा। ये ले, ले सीखो, ओड़िया ओड़िया नहीं होय, हमर छत्तीसगढ़ी च। कइसे? सब वेद पुराण से भजन बनथे, सेवा बनथे। हाथ ऊपर सब लगाना हे। तब मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। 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 पठियो जहर घरोसो मैया, पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। अरे पठियो जहर घरोसो मैया, पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। राम कृपा से अमृत होइगा, हंसी हंसी पान करोसो, करोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गईसो, सिया रघुबीर भरोसो मा। ओ भरोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गईसो। एला सीखे रहा, मैं 3 दिन ले पूछूं अभी। भरोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। कहने के मतलब का हे? भगवान के भरोसा म जे रथे, वो जहर ल पी दिही तहू अमृत हो जाही। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करोसो, करोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा, भरोसो गईसो। जेमन नी जानो तेमन भरोसो भरोसो का नी जाना, ते ऐसो जैसो, कम से कम ताल ल त मिलाए रह। तब भरोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। ओ भरोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब भोजन पात हो, त अर्पण कर ले भगवान में, भोग लगा ले, तब पा ददा, वो अमृत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन मंत्र पढ़थे उसने, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। है नी? ए अर्पण कर लिस, अब भोजन पात हे, अब भोजन पात हे त साधु मन कहे लगे, राम रस ले आ। पहिली पहिली हमन साधु आश्रम में गे रहन, तब उसने कहे साधु मन गा, "राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कति ते नानतेन ददा, राम रस का हे?" त रसोइया मन ल पूछन, "काला राम रस कथे जी?" कथे, "नमक ल कथे ले।" नमक ल साधु मन राम रस कथे, नून नमक नी कहे मन। राम रस ले आओ कहाथे, मतलब नमक ल नान। लवन बिना बहु व्यंजन जैसे, कतको अच्छा मटेरियल बनात हस तेहा, है नी? ओमे नमक झन डार, समझ आही? अउ ते कहीं के मत डार जी, ओमे नमक डार दे, ते खा डारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लवन बिना बहु व्यंजन जैसे, जैसे नमक के बिना कतको बड़ व्यंजन ह बेकार हे, है नी? अमृत के बरोबर। एकरे सेती, है नी? लवन बिना बहु व्यंजन जैसे, जैसे नून के बिना कोई व्यंजन ह समझ नहीं आए, स्वादिष्ट नहीं हो सके, तैसने, है नी? ओला अमृत माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला राम रस कथे, राम रस ल नान। अउ राम रस ल नानेन तहन साधु मन कथे, "लंका ले आओ।" हमन कथन, "ए बाबा, लंका कहाँ जाबो हमन?" त काला लंका कथे जी? कथे, "ते मिर्चा लंका कथे साधु मन, जे जलाए काम करथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब तो बहू बेटी मन हरदी मिर्चा नहीं पीसे, पहिली सील लोढ़ा म पीसे ऐसे। कोन हे? हाँ, ओला बैठा। पहिली सील लोढ़ा म ऐसे पीसे, है नी? हाँ, त कई झन के ज्यादा मिर्चा हो जाए, "आई जलत हे, अब्बड़ में सील में पीस देंव," ते बहिनी कथे। अब तो सील लोढ़ा ल देखे नहीं हे, वो तो सब बुकनी वाला आ गे आजकल। से पाउडर चीर अउ डार। कइसे? हाँ, पलपला ल नी जाने। काबर वो चूल्हा म आगीच नी बारे त कहाँ पलपला? अब गैस सिलेंडर में कतेक पलपला ल जानबे ते? पलपला काला कथे? आगी बरत रथे, है नी, है नी, बरत हे तेल बरत हे कथन, आगी बुझा गे त अंगरा कथन, है नी? अउ रखिया गे हे कथन, अउ खोधरबे त नानमुन बरथे एको कनी चूल्हा में, बुगुर बागर राख गरम रथे। उही ल पलपला कथे, अउ पलपला मिर्चा ल डारबे त भुंजाथे वो, सुखड़ी ल डारबे त अइसे हो जाथे वो, अइसे। अंटियाए ल धरथे नी, तहन निकाल, अउ ते आगी बरत ते में मिर्चा ल डार दे, तोर बबा नी बाँचस, खसई अल्लर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पलपला, गैस सिलेंडर में कहाँ के पलपला? है नी, वो आगी बारत ते पलपला ल जानही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। तब 12 साल ले तू, है नी, रिहिस गा, लइका राम बोला हा, कहे लगे, "बेटा, अब तोर जनेऊ संस्कार करबो, मुंडन संस्कार।" हाँ, मुड़ी ल मुड़ दीन, जनेऊ पहिरा दीन, अब तोर नाव ल बदलबो जी। कथे, "त मोर नाव बने नाव हे गा, राम बोला।" कथे, "नाम बने हे बेटा, लेकिन ये छठी नाम हे, नाव ल बदले लागही तोर। प्रभाव उच रही, लेकिन नाव ल बदल दे देबो।" का नाव रही महाराज? कथे, "तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों के चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धर्म कमाबे, दुनिया में धर्म कमाबे, रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, ये तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम तुलसीदास होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम अउ कर बेटा, अभी पूर्ण साधु नहीं बने हे, तब कइसे? तोल भिक्षा भ्रमण करे लागही रे। त कहाँ जाहूँ? कथे, तोर दई ददा घर में जा, तोर माता पिता के हाथ से भिक्षा भ्रमण करके नानबे, तब ते पक्का साधु बनबे, किहिस नहीं। तब तो लइका कथे, मैं दई ददा ल नी जानो महाराज, है नी, त गाँव ल काला जानहूँ। तब महात्मा मन कहे लगे, बेटा, तोर माता पिता बीत गए, राजापुर गांव हे चित्रकूट जिला में, उही तोर जन्म स्थान हे, अउ ऊंचे गांव ले भिक्षा भ्रमण करके नान, तब ते साधु बनबे। कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत पहुंचत हे कहाँ, राजापुर गांव चले आत रहा हे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे करत करत आथे नी मंगइया मन, हाँ? अब पेलही ओमा, वो चिकारा वाला मन, एला बइठार एला। अच्छा, धान पान लुवाय ल धरथे, तब वो पेलथे चिकारा वाला मन। हाँ, पगड़ी बांधे, दाढ़ी बढ़ाई, कंडील, कंबल, चेको रे को, है नी? तब अब साधु ह त 12 महीना घूम ना, तोला का फिकर परे? त नहीं, अच्छा धान पान होथे, तब पेलथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगना, अउ पांच घर मिल गे, त छठवां घर नी जाय। वो भले लांघर रह जाय, सुदामा चरित्र सब सुने हो नी, कथा में, भागवत कथा में, वो पांच घर जाय अउ पांच घर ले छठवां घर नी जाय, भले वो लांघर रह जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के ब्राह्मण पांच घर ल कथा, 10 गांव ल मांग दिही एक दिन में, तब ले ओकर झोला नी भरत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत चले आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गांव वो गांव, ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना, वेद पाठन करना, धर्म के बात बताही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब पहिली तिहार बिहार बर मांगे ल झलोक जाय, तिहार बिहार बर। हव, एक घांव बाम्हन अउ बम्हनी रहय दुए झन गा। अब मांगे ल चल दी तिहार के दिन, फागुन तिहार के दिन। अउ जिकर घर मांगे ल गी, तिकर घर रोटी रांधत रहय, है नी? पहिली रोटी पीठा ल तिहार बर रांधन जी, चीला ल कते दिन हरेली बर। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कही। अब चीला के कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजथे अजरहा, है नी? इहां चल दे डभरा डोसा खा खा जा। चीला के कोई महत्व हे? नहीं हे। पहिली चीला ला हरेली बर खान, रोटी पीठा बरा सोहारी रांधे ते तिहार बर रांधे। गली म रेंगत ते चनन ले बातिस नी, बरा रांधत यार। सेंट ल सूंघ के जान डारे आदमी। त वो ब्राह्मण भिक्षा भ्रमण करे ल गे रहय, तिकर घर बरा रांधत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बरा रांधत रहय तब कहे लगे, भिक्षाम देहु माता राम। कथे, आय आओ महाराज आओ। हव, बरा रांधत हो दई? कथे, हव बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा? कथे, अब देते हो त खातेन दई। तब बरा ल काला लेगहू, ए जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जा किहिस। बरा के पीठी ल, हाँ, ले लेग जा, त अतका मत कल थोरे दी, अतकी मत की दिस होही। दुनों झन तो दू झन लेग जाव। अउ वो पीठी ल धर के आगे गा। महाराजिन ल कथे, "महाराजिन," कथे, "काय?" "ए दे, एला बरा बना।" "अई काकर घर?" "तोला का करना हे बनाए से मतलब, काकरो घर के होय, गांव भर ल जान डारबे। एला बना, मैं नहा के आत हूँ," कि बाम्हन नहाए ल चल दी। अब बम्हनिन का दुए झन तोन दई, काला नान नान बनाहूँ कहिके, वो रोंठ रोंठ पांच ठन बरा बना दिस गा, हब्बड़ बड़। हथौरी चाकर चाकर असन, अतक बड़ बड़। अतकी बन नी, लिटरी बरा, हब्बड़ बड़। पांच ठन बनाइस, अउ पांच ठन बनाइस त बाम्हन नहा के आगे। नहा के आइस तब कहे लगे, "लान वो भात," कथे। त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दई, जे खाए हाथ ते खाए पांच," कहाथे। "हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खा।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना।" "नी देन, हम तीन ठन खाबो।" बाम्हन घुसिया गे, उसने म नी खांव कथे, "झन खा दई, तोला दू ठन दे हन," किहिस। अब बाम्हन उठ गे गा, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे, बाम्हन मंझनिया सूत गे, बम्हनी झलोक सूत गे रिसे रिस में। ओती वो मुंह करे हे, एती ये मुंह करे। अउ रिसे रिस में बाम्हन कहि दिस, "जे अघवा के गोठियाही, तेह दू ठन बरा खाही।" बम्हनिन कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर।" ओती मुंह करके वो सूत गे, एती मुंह करके वो, मंझनिया बीत गे, संझा हो गे। कइसे? संझा हो गे ददा, दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बम्हनिन कहाथे, "उठो का दई, दिया बत्ती बार देते हंव, सांझ हो गे।" "मैं नी उठों दई, दिया बारहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। हम नी उठन," किहिस, बम्हनी नी उठिस। बाम्हन कथे, "उठो का भगवान, आरती पूजा के बेरा हो गे हे, आरती कर देते हो भगवान के।" बाम्हन कथे, "मैं नी उठों, आरती करहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन दिया, है नी, आरती नी करिस, न बम्हनी दिया नी बारिस ददा। मंझनिया के नी खाइन, नी खाइन, संझा झलोक नी खाइन। अउ दूधी जुवाले नी खाही तब नींद परही वो। है नी, 10-11 बजत ले छटपटइन ओमन भूख में। अब भूखा में अइसे नींद पर गे, त बिहान दिन पोहाइस तेला नी जानिन बाम्हन अउ बम्हनी। आन दिन 4 बजे उठ जाय, आज वह 8 बज गे नी उठे हे बाम्हन अउ बम्हनी। बनिहान निकल गे गा गांव में। गांव के मन देखिन, परोसी मन कथे, "अई, ये मन तो वह 4 बजे उठ जाय बहिनी, ये मन पूजा अर्चा करे त हमन उठन, अब आज 8 बज गे, एक जुवार के कपाट ह बंद हे बहिनी।" अई चिल्लान या उठही ते, "ए महाराज, उठो नहीं दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराज कथे, "मैं नी उठों, गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठी, महाराजिन ल कहाथे, "महाराजिन, अब उठ ना या, वह 9 बज गे, सब बनिहान निकल गे हे, अब उठ ना।" बम्हनिन कथे, "महूं नी उठों, तोर सन गोठियाहूं दुखही तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन सुलमुलाय न बम्हनिन सुलमुलाय। दोनों झन नी उठिन ददा, गांव के मन सकला गे। सियान मन कथे, "का होगे?" वह एक जुआर के कपाट ह बंद हे बबा महाराज घर के, न एमन गोठियात बतरात नइ हे। सियान मन कथे जवनहा मन ला, "कपाट ला टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ला टोरो किहिस तब तो कहे लग गे। वो बाम्हन सुनत हे भीतरी ले, "हे भगवान, मैं मांग जांच के कपाट ला लगाए हंव, अब ये टोर दिही त काला ओधाहूं, हे नी? हव, टोरन दे, हम नी उठान। उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" गांव के सियान मन कथे, "टोरो रे," कि मारिन धक्का, टूट गे कपाट। अउ कपाट टूटिस त बाम्हन मिटका दे हे चुप, जाके हलइन, "ए महाराज, उठ ना," कथे, "टोर तो डारे वो, काला उठूं," किहिस वा। वो तो कपाट ला टोर डारे हे, काला उठी। बाम्हन नी उठिस गा, अउ नी उठिस, नी सुलमुलइस नहीं। तब गांव के मन कथे, "नइ हे बइहा, महाराज नइ हे जी," कहात। देखो, जियत हे, ओला मरित घोषित कर दिन वो। "नइ हे, नइ हे महाराज, महाराजिन ला देखो," कि त माता मन गिन, जाके हलात, "उठ न बहिनी, महाराज ह बरी वरी नाने त हमू मन ला देस या, उठ ना," कहत। "मैं नी उठों, दुखही तोरे कहे ल उठ जाहूं, उठहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो महाराजिन घलोक सुलमुलाय नहीं, कहीं नहीं गा। गांव के मन रोना राही पर गे। "नहीं या, महाराजिन घलोक सती होगे बहिनी, पति सन में सती होगे।" ओ सती नहीं हो हे, अति करत हे दुखही हो। ओ, हे नी, बराबर मरत हे, सती होही। कइसे? सुलमुलइस नहीं गा, गांव रोना राही शुरू होगे, ऐलान होगे, बमनीन सती होगे या। महाराज सन कहत, महाराज घलोक नहीं हे। बमनी घलोक सती होगे, ऐलान होगे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनी मर गे हो, अउ चिता ले सब लकड़ी निकालो।" यहू ल सुनत हे मां। दोनों झन फेर नी उठत हे, "निकालन दे, हम नी उठान, उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन खाबो।" कइसे? लकड़ी सकला गे, चैली बंधा गे, बाम्हन बमनी ल चैली म सुता दिन, कपड़ा ओढ़ा दिन, हड़िया म छेना गुंगवा दिन, लई फोरवा डारिन, चार झन बाम्हन ल बोह डारिन, चार झन बमनीन ला, आघू म बाम्हन के लात, पाछू म बमनीन के लात, हड़िया वाला आघू म रेंगत हे। कइसे? गांव भर के कपड़ा ओढ़ात हे, अउ लई छिते के शुरू गा, "राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे।" बमनीन कथे, "छितन दे, नी उठन हम। हम उठबो तहन दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू म बाम्हन के लाश हे, पाछू म बमनीन के, मसान गड्ढा जात हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधार ले पुलिस वाला आगे, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म। कइसे? पहिली कहाँ मोटरसाइकिल? घोड़ा म आइस गा, आज घोड़ा म आइस तब देखिस, "क्या है, दो दो लाश ले जा रहे हो?" "महाराज, महाराजिन हे।" "हाँ साहब, हे नी, बीत गे तब लेगत हन।" "महाराज हे?" कथे, "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। पुलिस वाला घलोक चल दिस मसान गड्ढा। हे नी, त खूंटा ल ठेसिन घोड़ा ल बांधे बर, घोड़ा के बागन ल बांध दिन, अउ सियानहा मन पुलिस वाला सन बइठ गे, अउ सियान मन पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रछू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। त पांच झन टूरा गे रहय, तेमे चार झन चिता रचत हे, एक झन डारा डोलात हे अइसे। ओमन मरे हे तेला, अइसे। अउ जियत मइनसे ल डारा नी डोलाय, मरथे तेला डारा डोलाथन। हे नी? चार झन रचत रहय लकड़ी, तेमन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म रच देव," किहिन। बड़े जान चौड़ा चिता रचिन गा, अउ लकड़ी रचिन तहन बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बमनीन ल, त ऊपर में अउ लकड़ी राखथे, अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़इन। बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दिही," किहिस। अउ जइसे, अउ राखत रहय लकड़ी, भड़ांग ले फेंकिस ओ ह गा, सुते रहय ते। अउ भड़ांग ले फेंकिस अउ बमनीन ल कथे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। हाँ, बमनीन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" त रचत रहय, तेमन पांच झन रहय ददा। अउ रचइया मन का समझे, मन काला कहत हे तेला। ओमन हमी मन ला कहत हे, कहिके जब भगई भागी, "भागो, भागो।" कइसे? बाम्हन अउ बमनीन जाग गे। बमनीन जादा खा खा हे, "तीन झन ला खाहूं," कहत हे। अउ बाम्हन दू झन, अउ रचइया मन भागही ते बइठइया मन रही जी। जब भगई भागिन, पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। अउ सियान मन भागिन त घोड़ा म पुलिस वाला घलोक चघ गे। चघिस अउ वो खूंटा म बंधाय रहय बागन, तेला हरे नी पइस ओ ह गा। डरे डर में कोर्रा मारिस घोड़ा ल। दू घांव हेचकिस नी, वो खूंटा ह टूट गे ददा। अउ बागन ओर में हे, खूंटा बंधा हे। अब जब घोड़ा भागे, त वो खूंटा उदक के पुलिस वाला भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रहे हंव मैं हा," कहत। वो का परे तेला वो का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर कपाट लग गे, दोनों झन झगरा होत आत हे गांव में। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन कहत। अउ जेमन रचत रहय, तेमन तो गोड़ा तरी खुसरे रहय। हमला चिन डारे हे बाम्हन बमनीन ह। बमनीन जादा खा खा हे, "तीन झन ला खाहूं," कहत। अब बाम्हन दू झन ला, देख, डर होगे, गांव भर कपाट लग गे, छेव घर के कपाट के सेंध वाले देखत हे अइसे। एमन झगरा होत आत हे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" त वो छेव घर वाला, हाँ, उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठिया न दोखहा, हमरे घर पांच झन हन," कहाथे। घरो घर कपाट लगे हे, गांव बीच में आइन, तब कहे लग गे, बाम्हन अउ बम्हनिन कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा।" हाँ, बरग झगरे, तब मंतर जंतर जाने सियनहा ते मन डटिन गा, काय? कथे, "हमन मरे नइ अन गा, बरग झगरे।" कइसे? हाँ, जे अगुवा गोठियाही ते दू ठन खही, पाछू गोठियाही ते तीन ठन। घुसिया गे गांव सियान मन, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव, तुंहर बरा ल खा डारहूं।" जाके बरा ल देखथे तो लरा गे रहय गा बरा। रात भर अउ दिन भर में बरा बांचही, न बाम्हन खाइस, न बमनिन खाइन, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करथे, वो है नी, जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भिक्षा मांगत मांगत तुलसीदास उही राजापुर गांव पहुंचे लग गे। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। ओ सीताराम राम राम, राजा राम राम राम। राजा राम राम राम, सीताराम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजापुर गांव में तुलसीदास महाराज पहुंचिस नी, त गांव भिक्षा भ्रमण करे लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। अउ जइसे भिक्षा दे बर निकले, साधु ल देख के प्रसन्न हो जाय। गांव के मन कहय, "कोन गांव रथस महाराज?" कहे लगे, "माँ, इही मोर जन्म स्थान हे, इहिचे मोर पिताजी माताजी के निवास रिहिसे, है नी? पिताजी के नाव आत्माराम दुबे अउ माताजी के नाव हुलसी।" कथे, "अई, ये 12 महीना म जनम होइस तिही लइका ए दई।" होते साठ एकर महतारी प्राण ल त्याग दिस। देख तो आज भगवान ओ लइका ल इहिचे भेज दे हे। गांव भिक्षा भ्रमण करिस त गांव के सियान मन जानिन ना, तब कहे लगे, "ए ब्राह्मण ल जान नइ देन जी।" एक झन ब्राह्मण रिहिस हे, गांव के लइका, "एक काम करो, वो टूटे फूटे कुटिया तेला बना देव, अउ उहिचे निवास देव एला।" एक झन ब्राह्मण कम से कम गांव रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन वो कुटिया ल बना दीन, अउ कहे लगे, "बाबू, हाँ, हमरे गांव के ते निवासी, तब इहिचे निवास कर।" हाँ, तुलसीदास कथे, "हाँ, पिता बरोबर तुमन कहत हो बबा हो, ठीक हे, घर में निवास रही मोर, है नी?" दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय गांव के मन ला। गांव के मन प्रसन्न हो गे, है नी? एक काम करथन, ए ब्राह्मण ला जान नइ देन, दई ददा बीत गे हे जी, त गांव के सियान मन, हाँ, दई ददा बनथन, एकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन कि। कइसे? तुलसीदास ल नइ बताइन, हाँ, अउ लड़की देखे बर चल दिन दूसरा गांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में गंडकी नदी हे, अउ गंडकी नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे हे, एक झन बेटा, एक झन बेटी। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाके, हाँ, ब्राह्मणी माता ल कहे लगे, "माता जी, तोर बेटी हे तेला हमन देखे बर आए हन, हमर गांव ब्राह्मण रही तेला जानत हस, आत्माराम दुबे, ओकरे बेटा वेद पाठन करके अयोध्यापुरी ला गे। हाँ, धर्म प्रवक्ता हे, हाँ, वेद पाठन करथे, ओकरे दाम्पत्य सूत्र जोड़ देबो कहिके आए हन।" कहे लगे, "बबा, बेटी थे मोर घर, लेकिन बर बिहाव करे के मोरो में ताकत नहीं। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूकबोन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन कतका धर्मात्मा, अब तो काकरो से कोई मतलब नहीं हे। पहिली गांव में एक झन भिखारी घलोक आय, त एक एक ठन कांड़ ल सकेल के ओकर घर ल बना दे, है नी? हाँ, बनी भूती करबे रही, इहिचे रबे, अउ सज्ञान होय ते चंदा करो जी, बर बिहाव कर देव, कमाही खाही। अतका पन भई पहिली के सियान मन, अब तो काकरो से कोई मतलब नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे में चंदा देबे का, हाँ, हमरे मारे मरत हन भैया, तोला उस्मान छूटे हे कथे। अब पहिली के मन नी मरत रहिन होही, पहिली बनी करके जिए, भूखमरी रिहिस हे, तब ले धर्म काम में अग्रसर रिहिस। अब भगवान अतका दे देथे, तब होल कई झन मन के हृदय च परिवर्तन नहीं हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन ल उसने, हाँ, कंजूस, ओकर ले उच, है नी, मक्खी चूस कथे उसने। एक झन उसने रिहिस गांव में, एक झन दूध धर के जात रहय गा, दूध, अउ दूध धर के जात रहय, ओमे माछी गिर गे कथे। अउ माछी गिरिस तब ओला देख डारिस, "हे भगवान, माछी गिर गे।" अइसे धरिस ओ माछी ला, एला फेंकत हों त एक बूंद दूध ह फेंकात हे। अई मैं रमन देथों त दूध ह खराब होथे, त कइसे करों कइसे? देखिस ओला चुहक दिस कथे। अउ चुहक के फेंकिस, उही दिन ले ओला मक्खी चूस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंजूस के अउ बड़े बबा ए हो, मक्खी चूस। वो एक बूंद दूध ला खराब होन नी दिस हो। अउ चुहक दिस अउ माछी ल फेंक दिस। काबर? एती फेंकहूं त एक बूंद दूध ह फेंकही, एमे रमन दूहूं ते सबो दूध खराब होही, तेकर ले काबर? ते ते रह, हम हम रबो कहिके चुहक दिस अउ फेंक दिस। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रत्नावली नाम के ओ कन्या रहाय, अउ कन्या रहाय तेला हमन फलदान करबो तब जाबो। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लड़का ल पता नहीं हे, न लड़की नहीं देखे हे लड़का ला, न लड़का नहीं देखे हे लड़की ला। पहिली देख कइसे हे नी जोड़े रिश्ता ला, पहिली के मन नहीं देखे रहय। हाँ, दूल्हा डौका मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। पहिली के मन, हाँ, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। ओकर जमाना के बात हे नहीं गा, अब तो बिना देखे वाला कामे नहीं हे। जा रे, वहाँ कौलाझर में छोकरी देख के आए, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, कोट जींस वींस सब लगा के। हाँ, अब ते उसने पहिर के जाबे तहू निकलथे छोकरी हे। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे हजार हा काम बुता नहीं सके वा। हमन किसान आदमी हन, पढ़ैया बर पढ़ैया, कमैया बर कमैया, हर चीज बर जइसे नहीं त मांगबे त तो बनही रे भाई। ये दे, है नी? वो दे, वो खुश हो जात हो, ज्यादा समझ गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समझही ते त हाँसी, वो नहीं समझही ते काला हाँसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमैया बर कमैया, है नी, पढ़ैया बर पढ़ैया, तब तो फिट होही रे भाई। पहिली बिना देखे, हाँ, रिश्ता ल तय कर दे। वो दूल्हा डौका ल देखे नहीं रहय, मेछर्रा हे धुन बड़वा तेला। चार प्रकार के मेछा होथे। कइसे? है नी, एक ठन झिपारी छाप अइसे, तरी धार ओ रमथे। पहिली चाहा वाहा पिए त पहिली भोग ल ओ मेछा लगाए। अइसे थलकोलिया में आधा बाँच जाए तेल घर वाली ल दे, ए दे वो धर कथे, टार, तोर लरबटाए ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन मेछा अइसे ऊपर धाल कोकलेन असन अइसे चघथे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरे जुड़े रथे। कइसे? हाँ। पहिली देखे नहीं रहय गा दुल्ही दुल्हा, मन पर दई ददा धरा दी, ओकरे संग जीवन ल बिता दे ददा। ये बात आके तुलसीदास ल कहे लगे, बाबू, है नी, हमन तो रिश्ता तय कर दे हन। हाँ, माता पिता बीत गे जी, त तोर बर बिहाव कर देबो कहि तुलसीदास हाथ जोड़ के खड़े होगे, बबा, तुमन सोचे हो ते माता पिता बन के सोचे हो, है नी? अब ये गांव मोला रहना हे, निवास हे, माता पिता मान के इहाँ निवास करे हो, ठीक हे। ऐलान होगे, इँचे खाओ, इँचे कमाओ, मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गाँव भर के बिड़हित बाँच गे। बाजा लग गे, बाजा बाजे के शुरू होगे, तेल हरदी चढ़ा डारिन, ब्राह्मण शादी गा, हाथ पिवरा दिन, अइसे नेंगहा वाला तो है नी। हाँ, हाथ पिवराइन, हाँ, तेल हरदी चढ़ाइन, पूजा पाठ शुरू। उंकर तो पूजा पाठ तो हे ज्यादा। हाँ, पहिली कहीं होथे तब धर्म काम होथे, तब तो सबो म पूजा शुरू होगे। पहिली अउ केवल ब्राह्मणे मन के पूजा पाठ ज्यादा होय। हाँ, अब एक ठन अउ रथे उंकर में, बरात जाबे नहीं त शर्त रथे, कोपरा कोपरा खाना हे तोला। तेलहा फूल ह जे ज्यादा खा दिही ओला इनाम रथे। हदरहा मन मरिच जही। ओ पोरसइया मत आ रहा हे, ओला सिराना हे तोला। अइसे रथे, ओ इलाहाबाद डहर जाबे नहीं ब्राह्मण शादी मन में, तब उसने चलथे, जे हदरहा रही नहीं त मरिच जही। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब घर के शादी भैया, गांव के मन बलइन, ब्राह्मण पूजा करे के शुरू कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बलहुया अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा सोहारी कपड़ा ला तनते तनते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे दुनिया में। कइसे? त ओ देवता आहे त तोर दुख ला हरे ला आहे का? कइसे? अउ दान देबे तब लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण कराथस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हस वो, घर जात हस का कथे। ले चलो ममा दाई बर गाना गा दे। ता ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई। बजाओ ना सबो तो ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे त भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई नहीं कही वा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई, करके ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, करके ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, करके ते मोर दाई। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। सुंदर तेल हरदी चढ़ाइन। हाँ, मंगल गान गइन, चलो, चलो, जल्दी बरात जाना है। धोती, शेरवानी, बंगाली, ऐसे वाला मौर, ऐसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं, तई अब्बड़ सुंदर है, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मौर बांधिन, अउ गाड़ी बइला म बराती गा, है नी? पहली गाड़ा बइला म जाए। हाँ, कबीर जी एक दिन कहे लगे, कबीर, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के रीति उल्टा हे ददा। गाड़ा काला कहना चाहिए, एक जगह गड़े हे तेकर नाम गाड़ा होना चाहिए। त चलथे तेला हमन गाड़ा कथन, है नी? अउ खूंटा गड़ गे, एके जगह गड़े हे, वो टस मस नहीं होय, तेला गाड़ा कहना चाहिए। त नहीं, वो ढुलथे तेला हमन गाड़ा कथन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा। खोवा काला कहना चाहिए, गंवा जाना, खो जाना, तेकर नाम खोवा। त सही साबुत हे, तेला हमन खोवा कथन। एक कढ़ाई दूध ल डबका दे, खोवा मिठाई बन गे, वो सही हावे, तेला हमन खोवा कथन। ओला खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। जेकर कोई साबुत मत रहाय, तेकर नाम खोवा होना चाहिए। त नहीं, जही साबुत हे, तेकर नाम खोवा। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। है नी? हाँ, व्यापारी मन बही खाता बनाथे। अभी देवारी में बदली नहीं होही। देवारी में बही खाता, व्यापारी मन सब गा लेन देन वाला मन, अउ वो रजिस्टर रथे तेला बही खाता कर, अउ ओमे सही सही लिखा है, फलाना जगह में इतना लेना है, इतना देना है, कहीं सही लिखा है। अउ वो डायरी के नाम का नाम है? बही। अउ बइहा जाही त दुकानदार ह बाँचही। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला बही खाता कथन, है नी? चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दे कबीरदास कथे, बड़ा विचित्र है ददा, दुनिया के रीति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ी बइला म बरात गिस, गरीब घर के बात है ददा, सुंदर परघइन, परघइन अउ टिकान में बइठार दिन गा। हाँ, पहिली टिकान, ओकर बाद भांवर, अउ भांवर होई ते पानी नहीं पी। कइसे? आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। हाँ, बराती मन थोरको पहुंचिन गांव में, तहान तरिया कति हे कथे, तुंहर गांव नहीं तरिया रोगहा अजरहा, दूसरा गांव तरिया ल देखे ला हे। जे गांव बराती जाबे ते गांव बदनाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई गांव में सिसरी पड़ जाथे, बराती वाला मन ला देखत हे। वो कमांडो मन गा, हमन जात रहन उसने, तरिया पार में कमांडो मन खड़े हे, हब्बा लौठी धर धर के। अभी त कम होइस हे। तुंहर डहर नहीं हे का? महिला कमांडो हो, सुकुरदुम हो जात हो। हब्बा लौठी धर के 12 बजत ले घूमे रात ले ते हे, सर्र के सीटी मारे, है नी? हमन आत रहन त गांव के निकलती म तरिया उती ल आत रहन, कीर्तन में आत रहन गांव, ओकरे गांव में। हमन ल गाड़ी मन ल देखिन, उतरे ल धरेन तहन सर्र के सीटी मारत हे। ए बबा, ये का सीटी हे? हाँ, अभी मार ले रहा, मंच में बैठू तब मैं मारहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जैसे ओमन आइन, मैं तो चिन्ह डारे रहंव। वो तो एके कलर के कपड़ा पहिरथे कमांडो मन, है नी? हमर गांव डहर हे, एती कैसे पहिरथे त हम का जानत। अब बैठिन, कहाँ जाबे? का हे? तोर का हिसाब किताब बाँचे ओकर से? हव, अइसे करके गोठियात हे, अइसे होही तहन, अइसे होही तहन। ये सियानिन होही नहीं, ते पूरा एक्टिंग बता दिही। ये तभी मत का पन हे ददा। काबर उसने करथा, गोबर चोट्टी नहीं तो तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अच्छा कथा ल बिगाड़त रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माधव मदन मुरारी हो, लाज रख लो हमारी। माधव मदन मुरारी हो, लाज रख लो हमारी। माधव मदन मुरारी हो, लाज रख लो। लो हमारी, लाज रख लो हमारी। लाज रख लो हमारी, लाज रख लो हमारी। लाज रख लो हमारी, लाज रख लो हमारी। लाज रख लो हमारी, लाज रख लो हमारी। माधव मदन मुरारी हो, लाज रख लो हमारी। माधव मदन मुरारी हो, लाज रख लो हमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि, हाँ, तय रहा भैया, शादी के तैयारी करे लग गे, धर्म टीका प्रारंभ हो गे। तुलसीदास अउ रत्नावली दोनों बइठे हे, माता धर्म टीका टीके लग गे तुलसीदास अउ रत्नावली के। यही धरम ले धरमे वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। यही धरम ले धरमे वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। अब बिदा करत रहा, ओतकी जुवार मउर सौंपथे नी, हाँ, तब बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय, वो टिकान टीके हे, तेकर सेती मरत हे बिचारी, है नी? कोन रोथे सबले जादा? कथे माँ रोही कहीं, फार्मेटी भोरहा मत रख। वो मउर के सौंपत ले, मैं का करों बेटी कहीं, देखो गा, दांत ओंट ला बइठारत गा, 108 गाड़ी बलाओ कहीं। सुने, अउ मउर ला सौंपत ले, निकलत ले, अउ डेरोठी ल दुल्ही दूल्हा निकली, तहन टुंग टांग उड़ जथे वो। रमेसरी, हाँ, तेल ल दे दई, सरसों तेल ल दरर गेन दई, अउ रोटी पीठा ल सकलो निया कहात हुई इच्छा। कइसे? त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे, कथों। कइसे? वो फॉर्मेलिटी हे। हाँ, पर घर जात तेकर बर का रोना, हमू त पर घर ले आए हन दई। कइसे? तब बेटी बिदा करथे, सबले जादा कोन रोथे? पिता। अब भले ओकर आंसू नी दिखे, लेकिन हिरदय 36 टुकड़ा हो जाथे ददा। कइसे? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी बिदा होही त पिता अति दुखी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी मन अब्बड़ प्रेम करथे पिता ल। कहीं बात होगे अउ झगरा लड़ई होगे, है नी, त बापेच के कसम खाही, हमू बाप के बेटी आ। इहाँ तो डेरोठी नी खुंदान कहात रहत। अरे आ ना रे, भीतरी में कथे लुटरू पुटरू के बेटी समझे हे। हमू बाप के बेटी हन, तो डेरोठी नी खुंदान कहिवा। माता मन ददा कसम खाथो नी, हाँ? हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समाथस। हाँ? अभी देवारी में कई झन कसम पारे हे। हव, एको झन ला नाचत नाचत कहीं धक्का पर गे नी, माँ कसम हे पा निकल, इतना मारहूँ कहात। अउ कई जगह देखे ल मिलथे तब कहात हँव। तब दई है नी, बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। ये दे, माता मन पिता के कसम खाथे। कहीं बात होगे नी, त हमू बाप के बेटी आन, तोर घर डेरोठी में पानी नी पियन। अइसे कहात रथे नी। हाँ, हमन माँ कसम कथन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा होय लग गे, अब बिदा होइस हे, है नी, आ गे। हाँ, पहिली अब्बड़ लगाव, मइके मन से गा, माता मन ला भारी लगाव। अब तो नइ हे लगाव, पहिली अब्बड़ लगाव। मइके कोनो ल देख डारे, ते दौड़त दौड़त निकल जाय, ए गा, ए गा, रुक न भइया, रुक कही। हाँ, चल न भइया, पानी पी लेबे, चाहा पी लेबे। ले बहिनी, अउ आबो एको दिन त रुकबो। हमर बाबू ल संदेश बता दे, बलइस कभी आही कही। पहिली फोन न सोन न कहीं नहीं। वो मइनसे ल देख डारे, तेला कहाँ हे हमर बाबू ल बलइस कबे। हव बहिनी, बता दूं। पहिली गांव का आदमी कोनो बेटी मई आय रहय त वो गांव ल चिन्हे रहय आदमी, हाँ, हमर गांव के बेटी मई आय हे जी, अउ नी जाबो त कही डारही, बर ले जात हन अउ। सिरज के, अब तो वो पारा म आय रही त वो पारा, ये घर ले वो घर नी जाय। आहे वह पारा के कथे। अब पहिली वो गांव काकरो बेटी आय, हमर बेटी हे, अइसे कही बिल्कुल अउ नहीं, तुहाँ पानी पिये ल जातिस। अतका लगाव। अब बेटी मन ल घलोक लगाव नहीं अब। अब पइसा धरात देरी हे, पइसा धरई तहन, हेलो, शक्ति मिलो जी, मिलोगे जी, कथा तोर दुखाही, तोर जांगर में कीरा परे। कइसे? आजकल दई ददा से लगाव नहीं हे, तब तो ये सब घटना होत हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ कई झन भोरहा खा जाथे बिचारी मन। हव, हमी मन जात रहन कीर्तन में गा, ओ दारी मोटरसाइकिल, राजिम डहर जात रहन मोटरसाइकिल, ओ दारी दाढ़ी वाढ़ी नी रहिस जादा, दंदन दंदन जात हन ये में, है नी। अउ कोन जनी वो का समझिस ते दू झन निंदत रहय पति पत्नी, दौड़िन ओमन, "ये भांटो, ये भांटो।" ये बाबा, मैं कते डहर के सारी निकल गे रे कहात। अउ होही कोनो डहर के, अब रोकेन गा। मुंह काला नी देखिस ने, आइस अउ हवा ह पांव परिस, अउ ऊपर ल, "आई, ये नी होय दई," कहा, "ये नी होय," किहिस गा, अउ नी होय किहिस तहन ओकर घर वाला घुसिया गे, वो गुर्री गुर्री देखत ओला, "घर चल ले, ले घर, जन जन ल भांटो कबे," कहात। ओकर नेत घात ल देखेन तहन हमन केहेन, "मारबे पीटबे झन भैया, धोखा हो जाथे जी, सकल सूरत ह मिलथे, कइसे करबे बपरी, धोखा खा गे हो।" ये ता कई झन मन धोखा खा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे अजय जांगड़े सुखापाली, हाँ, के छोटे भाई प्रेम जांगड़े के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। प्रिया से, प्रिया हे का? पिरदा? पिरदा हे ना? हाँ, वो या हो गे हे गा। हाँ, पिरदा से, हाँ, हीराधर जायसवाल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर तुलसीदास लेवा के लानिस हे, गांव के माता पिता बने हे दाई मन। हाँ, सुंदर गृह प्रवेश करवइन ओला। हाँ, ओतका दिन ले बने राम कथा सुनात हे। अउ जब ले शादी हो कहिस नी तुलसीदास, हाँ, ओ दिन ले कथा वथा बंद ददा। कइसे? त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे वो। मुड़ी ल डोलाव पथरा हो। मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे का कथे? कइसे? एको ठन प्रतियोगिता म देखे हस? मई लोगन ल देख के मई लोगन मोहात हे, एपिसोड में कथे। बल्कि अउ दुश्मनी हो जाए। कइसे? लेकिन मई लोगन ल देख के मई लोगन मोहाही, त भक्ति झलोक नारी हे, हे नी? अउ माया झलोक नारी हे। त शादी नी हो रही, तब तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे। कइसे? हाँ। अउ शादी होइस तहन माया झपा गे। कइसे? तब भक्ति रथे तिहां भगवान के आगमन होथे, अउ माया रथे तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवकी के मन में भक्ति रही त भगवान जेल में प्रकट हो गे, हे नी? अउ माया कहाँ जनम ले रहिसे? गोकुल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे इहां माया आइस नी, भगवान उहां चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त भक्ति रथे त भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान ह जाथे। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रही, अउ रत्नावली शादी करके लानिस नी, त माया झपा गे ददा, भक्ति निकल गे। तुलसीदास अतका मोहा गे रत्नावली में, ते खोल में नी निकले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन खुश हे, अब बर बिहाव हो गे जी, महाराज घर रंधैया आ गे, अब कथा बने सुनही कथे, कहाँ कथा, वो तो व्यथा में भुला गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन उसने बर बिहाव होथे नी, कुंवारा रही त बने बात मानही, धर्म काम में आगू रही, दुर्गा गणेश कहीं कुछु म आगू रही, अब बर बिहाव होन देने। कई झन गोठियात रथे माता मन, "वो फलाना घर के छोकरा बर बिहाव होइस, पहिली बने बात वात देखन वखन या कहीं बात में बने आगू रहय, अब बर बिहाव होय तब ले।" काला बतावे बहिनी? ता, वो जब ले वो छोकरी आहे तब ले जा नहाय ल कथे, त नहाय ल जाथे कथे। माया जकड़ दिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तुलसीदास के झलोक गति बिगड़ गे ददा। माया म अतका झपा गे, ते 2 साल ले तीजा नी भेजिस, तीजा। नानमुन बात हे, 2 साल ले तीजा नी भेजिस। हे नी? हाँ, तुंहर हुलसी मन भेजथे नी? तुंहर घर के मान कथों वो, तीजा वो। नी भेजे? भेजथे? हाँ, वो बने हे तुलसीदास ले ददा। 2 साल ले तीजा नी भेजिस। ओ ओकर सारा आय गा, हरी सुखा भांटो कथे, काय? दीदी अउ भांटो। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांच। तोरे कहे ल जीजा ही का, अमर खा का हे, अमृत पिए हे वो हे। कइसे? जीजा, जीजा कबे, अउ ठेसा जथे उही। हे नी, लेन ते जीजा कहाथस, जी नी जतिस बिचारा। दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहाथस, एक घांव भांटो कहि देख, ए भांटो कबे नी हो, सट ले लहुट के आ जे। काय केहे रे कथे भांटो, उसनेच कबे आई कही हो। छत्तीसगढ़ी में पावर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दीदी कहे लगे, भांटो कथे, काय हरिसु, तीजा ले बर आहूं जी, अउ झोला म ठेठरी परे, तो ठेठरी ल धर अउ जा। हमर घर नी जाय तीजा वीजा। सबके बेटी बहन, हव, सबके यही, हमर घर के नी जाय। एक सरवा, एक गरवा गाय ल कोन बांधही रे? नी भेजन हमन तीजा। 2 साल ले हरिसु रोवत रोवत चल दे गा, नी भेजे। तीसरा साल तीजा के मौका फेर पहुंचिस हरिसु। कइसे? तुलसीदास नगर डहर भ्रमण करे ल गे रहय। ओतकी जुवार हरिसु आ गे। दीदी कथे, हरिसु, आ भइया, बइठ, बइठ। कइसे आय हे? तीजा ले बर आहूं दीदी। ते काबर आय होबे भइया? 2 साल होगे तोर भांटो ह नी भेजे, अउ काबर आय हस दीदी? महतारी के तबियत बड़ा खराब हे दीदी, अब ये दारी नी जाबे त ओकर मुख ला देखे नी पाबे दीदी, ये घांव चल देबो, महतारी के मुख ला देख लेबे। तब तो रत्ना वाली रो डारिस गा, महतारी के तबियत खराब हे कहिके कोनो चुपे रही? कइसे? महतारी के तबियत खराब हे कहिके सुनहू त तुमन चुपे रहू का कथों? रो डारिस गा रत्ना वाली। हरीसुख, बइठ भइया, जाबो। कपड़ा लत्ता धरिन, अब परोसी ल बता दिन, बहिनी, मोर महतारी के तबियत खराब हे, मैं देखे बर जात हों, महाराज आही त खबर बता देबे कहिके संखरी लगा दिस। रत्ना वाली हरीसुख अपन मइहर चल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती तुलसीदास नगर डहर ले भ्रमण करत आत हे चुरे पके के बेरा में। हव, आना हे अउ जाना हे, खाना हे केहे सही। त गा, हे नी? त गा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घूमत फिरत तुलसीदास पहुंचिस घर में, सुबह शाम बोल बंदे। देखिस ते संखरी लगे। रत्ना कथे, कहाँ रत्ना? वो तो खसक गे हे उहाँ ले। ये रत्ना वाली। अउ चिल्लई त परोसी मन कथे, ए महाराज, बरोर बरोर झन चिल्लात। कहाँ गे रत्ना? कथे, ओकर मइके गे हे, ओकर भई आ रिहिस, अरे, बिना पूछे मोला चल दिस। ओकर महतारी के तबियत खराब हे, मरे जिए के जान तोला पूछत रही, खोजत रही, चल दिस किहिस गा। कहाँ के वो संखरी ल तो हेर लेतिस गा। संखरी नइ हेरिस तुलसीदास, बइठ गे, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। अतका पन आसक्त देख, वो संखरी ल हेर लेतिस, संखरी नइ हेरिस तुलसीदास, उही कर बइठ गे। अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, वो तो सावन भादो के महीना ददा, बादर गरजे लग गे, चिड़िरिरिरिरिरिरि, हाँ, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे ददा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। गाना वो ओल्ड गाना हे। हाँ, अब सीखे रहू त लइका मन ले टीवी में भी नइ दे ये गाना मन ल। वहाँ सब डोकरा जमाना के गाना हे मन, सब ला ताली बजाना हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ गड़ तीर में चले लगे, भरे बरसात में गंडकी नदी पूरा आहे ददा। कइसे? अब पहिली पूरा आथे तेमे नइ जाना चाहिए। अब कई प्रकार के मटेरियल बोहा के आथे। पहिली पूरा आथे तेमे जाबे जी, कई ठन बोहा के आथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास चल दिस, रतना, मोला तोर से मिल, आधा रात के बात हे ददा, पूरा गरजत हे, पानी बरसत हे। कइसे? हाँ, नदी नरवा नदिया में रात के हो जाही नहीं, त अउ जादा दिखथे समुद्र बरोबर। महानदी में पूरा ही त जाबे न रात के, वो तीर में जाए बर डर लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन नदिया नरवा वाला आन, ते हमन ला डर लागथे, ते कभू नहीं गे हे, ते ह काला। त अइसे मैं लटपट बाँचे एक घाँव, उ दिन नदिया नरवा में नी कूदों मैं। लइका रहेन तब बड़ उज्जट। एक झन शंभू नाम के मोर संगवारी, शंभू, अउ चल दोनों झन कूदबो किहिन, अउ पूरा आए रहय ददा, अउ भंवारी मारत रहय। ऊपर में कूद दे, नान के उहाँ बोज दिस दोनों झन ला। अब बोजिस ते निकलत हन कहान, कहाँ के निकलबे, वो तो बोजत रहय तरी डहर। त भगवान के कृपा होगे, अउ ओकर हाथ ला छोड़बे नइ करंव, तोरे सेती महूँ कूदे हंव दोकहा, ते मरबे त महूँ मरहूँ। ओकर हाथ ला छोड़बेच नइ करंव, छोड़ा अइसे, मैं निकलहूँ कहिके, हव, मोला कुदाबे अउ ते निकलबे। धरेच रहेंव, कइसे कइसे होइस तब फेंकिस ओ। फेंकिस, पानी वानी पी डारेन। हाँ, वो दिन ले पाँव परे, मैं नइ कूदों नंदिया नरवा। ते कतको डुफले ल जाने रहो, वो बोजही ते पानी सन में सकबे? आगी अउ पानी सन में लड़ई नइ कर सकत भई। कइसे? कतको डुफलइया रह। हाँ, आज ले ओला कथों, "चल ना नंदिया।" "नइ जान बबा, तोर पाँव परत।" हे नी? हाँ, आज ले वो सुरता राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदिया नरवा पूरा हे, भरे पूरा। हाँ, तुलसीदास नहाके ल धरिस अतका पानी, अउ गिरथे, अउ बढ़ गे, अउ गिरथे, ए बबा, मर जाहूँ। रतना, मोला तोर से मिलना हे, कइसे पार करों? फेर बिजली मारिस गा ओतकी जुवार। चिड़िरिरिरिरिरिरि। हाँ, अब बादर चमकिस, बिजली मारिस नी, त एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। लाश मर गे हे ते बने दिखही, वो माटी देवा गे रिहिसे, हे नी? मिट्टी में दबे हे, अउ पानी पूरा ही ते में उफला के निकल के आत हे ते बने दिखही जी। कइसे? दुर्गति हो गे हे ते, हे नी? सदगति मरे हे ते दर्शन करबे त बात अलग हे। हव, दुर्गति मरही तेकर का दर्शन? हव, हमन पढ़त रहेन, नान नान रहेन, चौथी पांचवी, एक झन डोकरा फांसी हो गे गा हमर गांव, नंदू डोकरा, अउ झूलत रहय वो, करत रहय, फांसी होय रहय ते ह। हमन पढ़ के आएन, देखेन, या, ये तो अच्छा झूलथे यार, कहत हन, लइका ल काट डारव का गा, अउ घूम घूम के देखेन, वो देखे के जुवार बने लागिस। हाँ, रात के सुतेन तहन करिस वा। मैं 5 दिन ले नइ सुतें, उ दिन ले नइ देखंव, ते झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करबे के। त सदगति मरे हे तेकर सम्मान हे भई, दुर्गति का सम्मान? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, हे नी? बोहात आत रहय तेला देख डारिस हे हा, अउ देखिस अउ टप ले झोंक डारिस, "वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस ओ, त तोर डोंगा भेजे हे त तोर आँखी नइ दिखत हे, ओ डोंगा हे त कहीं आय ते।" उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। काम में आदमी अंधरा हो जाथे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नत्ता गोत्ता दिखे, ओला काम से मतलब। तुलसीदास अतका आसक्त हो गे रहय, हाँ, रत्नावली प्रेम में, त मुर्दा ह घलोक डोंगा दिखत हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर भाव नइ रहय कामी पुरुष ला। ए दे, वो मुर्दा ऊपर बइठ गे अउ बइठ के खोद खोद नहाक गे ओ पार गा। देख, अउ नहाकी ते नहाकी ढील नइ देतिस गा, ओला तीर तुरा के अउ राख दिस। वापसी म काम आही कहि। देख, ओला तीर के अउ तिरिया दिस, ओ पार, हे नी, वापसी म अउ काम आही। अउ पहुंच गे उहां ददा, अउ जइसे पहुंचिस त पानी बरसत हे रज रज, पहिली अब्बड़ पानी गिरे गा, रज रज पानी बरसत हे, हे नी, हव, सुते हे। हव, तरी डहर गोरसी लगे हे, बरसात में गोरसी, ठंडा में गोरसी लगाए, पहिली के डोकरी मन, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए, पहिली अब्बड़ ठंडा जी, ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, मोटर भसकत हे फूटका चानी। पहिली अब्बड़, हे नी, चाहा पिये ल जाय सिरज के डोकरा मन दूसरा घर, अंगेठा तापे ला, कहाँ जू, कहे, हाँ, हाँ, ठउका के जुवार आथस, तोर आदत खराब हे, तेला जानत हन कहे। अउ पानी ल डार दे, वो आवत हे कहे। वो चाहा बनत रहय, तेमे अउ पानी ल डार दे। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे फूटका चानी। पहिली अब्बड़ ओंठ चटके, पहिली कहाँ के बोरो प्लस हो? अइसे चांटन ते अउ चटके, अउ चांटन ते अउ चटके। अउ अब तो अइसे अइसे क्रीम निकल गे हे, ओला मुंह भर पोत दे अउ रात भर ठंडा म परे रह, कहींच नी होय। हे नी? लरम लरम खटिया, वो गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। पहिली डोकरी मन गोदरी कथरी जठाय। गोदरी कथरी? हाँ, नावा रथे ते, नीव रथे ते गोदरी, अउ कथरी, जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते। अउ कथरी तहन गोरसी लगा दे तरी डहर। हाँ? पहिली डोकरी मन अब्बड़ तपस्या करें गा। हाँ, अभी तो कातिक में कातिक नहाय, अब तो कातिक नहाथे। एक महीना ल कातिक स्नान करे। हाँ, ये तो कातिक पुन्नी अवइया हे, नी नहाय। पहिली डोकरी नहा, हमन खुदे नहाय हन भई। एक महीना ल ठंडा वंडा नी लागे, चलो कातिक नहाय ल। वहाँ 3 बजे रात के दौड़न, हे नी? अब नंदिया म जान, डोकरी ढाकरी म झलोक जाय, पहिली के मनई जियत हन ते नहा लेथन दई, हे नी? गोदरी कथरी लोढ़ के जाय, अउ लइका मन ल का एक पल्ला दौड़े त गरम जाय। जान नंदिया में, अउ गरम रहय पानी, जझरन ले कूद देन, निकलन, शंकर जी बनान रेती के नंदिया में, आरती करन, आरती करो शंकर की करो हर हर की, हे नी, भोले शंकर की आरती करो नटवर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की आरती करो शंकर की। अइसे कहिके आरती करन। हमन आरती करन तहन डोकरी मन नहा के निकले, हु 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 करत करत। ओमन आरती करे त चलो रे डोकरी दई मन के सुनबो। ओमन शुरू करे, ओमन कहाँ खरहर फरहर कही। त गा, तुलसी के चौरा में सालिक राम, क ख हो सालिक राम, अइसे कही। दांत, ठंडा म दांत ओठ चबा नी जाय वो। त हमन कहन, आधा ल काबर चपक देथस डोकरी दई? का करबे बेटा, दांत ओठ बइठ जाथे रे ठंडा म। फेर गाय डोकरी मन, तुलसी के चौरा में सालिक राम, क ख हो सालिक राम कहि के दांत ओठ बइठ जाय ठंडा म त कइसे करही? तब ले अब्बड़ दिन ले जिए डोकरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियानिन मन भक्ति रिहिन हे, हे नी, संयम से रिहिन हे, तब होश से आज ले 90 साल, 95 साल। हम देखेन भई, अभी माता आठ लइका के महतारी, गौंटिया घर वो सुकुरदुम हो जाथे। आठ झन बेटा, आठ झन बहू, हे नी, अउ सब ले सियान, अउ रेंगथे बने। हव, अब उसने देखे ल पाबे, धन्यवाद हे, हे नी, ओकर जीवन में भक्ति हे, जीवन में संयम हे, हे नी, तेम देख ले, वो महतारी आज ले जियत हे। अउ अब के बहू बेटी मन, आठ लइका के महतारी सुने हे, एक झन ले दू झन हो, हाँ, भई के हो गया, अइसे कहे, हम नी सकन दई, हम नी, गए। अउ पहिली आठ लइका के महतारी, ओकर समय में वो ऑपरेशन के सुविधा नी रिहिस होही, हॉस्पिटल नी रिहिस होही, ना ओतका डॉक्टर नी रिहिस होही, मैं बता देत हूँ। हाँ, हमर जानती में रोड नी बने रिहिस हे हमर गांव डहर। आज ले विधायक जीतथे ते नी जाय। हाँ, वो वोट भर डारथन हमन, तहन वो विधायक 5 साल बर ना पता रथे। अउ हमर डहर आबे त सोच समझ के आ, हे नी? त हमन ला विधायक कर जाय के जरूरत नी परे। इहाँ चिट्ठी लिख देन, फलाना काम होना चाहिए, हवच कही, वो ऊंचे ल काम ल करवाथे। हव, अइसे आवेदन ल ओकर कर नी लेगन हमन। अउ नी लेगबे त अगले चुनाव म आबे ते हमर गांव डहर। कइसे? अइसे हे ना? ये सबो डहर के अलग-अलग हे बात। हमर डहर जाबे करही कोनो नेता त पूरा फोर्स लगही तब जाबे। हव, रात बिकाल के हमरे गाड़ी जाथे हमर डहर। मन जानत हे तो जय गुरुदेव वाला यार जान देव कही। हव, अउ दूसरा गाड़ी जही नी तो लाइट ल जलही त जही, लाइट जलत रही, सब ल देखत रही तो जंगल हे। अब एरिया ल समझ जाव, बात खतम करव कहूँ। जादा बोलबो तो मन घुसिया जाही, हमर वहाँ तारीफ करत रहे यार कही। कइसे? हमन सब ल जानथे, रामायण प्रवचन सब में आथे गा। हमन बस्तर जान, पहिली रामायण मन में बस्तर जान, सात गांव, सात पारा, हे नी? बीजापुर डहर, त ओती रात के आन नहीं, त रात के वो गेट खोलइया नी रहय। चेकिंग वाला गेट नी रथे अइसे, ओमे नी रहय रात के, सब चल दें। हमी मन उतरन, हमी मन खोलन, बंद करन, त फेर गाड़ी ल आगे बढ़ान। अइसे भगवान के दया हे, कृपा हे, वो जगह म जा जा कथा बोलत हन, अउ कृपा हे भगवान देखे जाही। अब ओकरे हाथ में मरे के होही, त ओकरे हाथ में मर जाबो। अब मरना सबो ल हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीष्म पितामह असन वहाँ बाने बान में छेदा गे, त हमन ल गोली परही त का होही? ओतका धर्मात्मा हे जे भगवान के जुग में महाभारत होए, स्वयं कृष्ण रिहिस तिहाँ त होगे, त हाँ अभी तो हे नी, कलयुग हे ददा, एमे त कुछ भी हो सकथे, कभी भी कहीं हो सकथे, लेकिन भगवान के अब्बड़ दया हे। कलयुग जुग ना आन नहीं, अउ जो नर कर विश्वास, ये जुग सही कोई जुग नहीं, हाँ? सतयुग में भगवान के भजन करे ते हिरण्यकश्यप आगे, "रे, मेरा नाम लो, नहीं पूजवन दे दूंगा," कहे। मंदिर ल भसका दीन, हे नी, कतको साधु ल मार दीन, हिरण्यकश्यप अत्याचारी करिस। कइसे? त्रेता लग गे, अला ला ला कहिके रावण आगे। वो जग करे साधु मन, ते मन ल पूजवन दे। कइसे? द्वापर आगे, कंस निकल गे, हे नी? कइसे? कलयुग में अभी कोनो हावे उसने? अभी इहाँ चार दिन के कथा हे, त एको झन आही का? बंद करो नी, जतका हे ते, ये कहाँ ला हे रे कहिके। उसने करइया नइ हे भाई। त कलयुग सही कोई जुग हे? जे जुग में हमन जनम लेहन तेला, हे नी, बदनाम नी करे के भाई, इही कलयुग हमर दई बाप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम तो धन्यवाद मानथन के कलयुग में जनम लेहन तब इसने कथा बोलथन। कइसे? जहाँ नहीं तहाँ जाके कथा चलत हे, 9 दिन, 11 दिन, हे नी? अभी महाराष्ट्र जाबो भागवत में। हाँ, भागवत कथा हे अभी 18-19 जनवरी से, हे नी? मैं उधर छेरछेरा ल मानहूँ। हाँ, ऊंचे ल छेरछेरा मांग के एती आबो हमन, महाराष्ट्र जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा में ए दे, तब जगह जगह जात हन, अउ वो सतयुग में जनम लेतेन त हिरण्यकश्यप के मारे इसने कथा ल बोलतेन, हे नी? कहाँ कुड़ेरा वाला हो, कहाँ ओकर मारे काला बांध देते। रावण के अलग अलग मारे ते कथा बोले सकते? नी सकते। हाँ, ये बात हे ददा। तब अभी कलयुग में जनम लेहन ते ठीक हे हमर बर। जे जुग में हमर जनम होगे, उही जुग हमर दई ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास गीत, तब तो पानी बरसत रज रज, नींद परे हे। रतना, ये रतना, नींद परे हे ते काला उठे, ओतकी जुवार बिजली चमकिस नी, त बड़े जान सांप ह ओरमे रहा। हाँ, ये पार वाला, वो पार वाला, बड़े बड़े सांप होथे। हम अभी द्वारका गे रहेन, द्वारका, अउ द्वारका ले जगन्नाथ आएन, अउ जगन्नाथ आएन त नंदनकानन भुवनेश्वर, अउ भुवनेश्वर गेन ते उहाँ देखेन सांप ददा, किंग कोबरा कथे, वह तीसरा नंबर के खंभा असन लंबा इहाँ ले। मैं केहेंव, बस, इच में झुलिस होही तुलसीदास के। ये पार वाला, वो पार वाला जी। वाह रतना, कपाट खोले ल झन लागे कहिके रस्सी बांध दे हस ओ, कहिके वो सांप ल धर के चघ गे पटउआ दा। अउ पटउआ वाले कूद गे, रतना वाले सुते हे तेकर मुरसरिया म जाके बइठ गे। अउ मुरसरिया म जाके बइठ के ओला छिये लग गे गा। आधा रात के कोनो मुरसरिया म छिबे कोनो ल त नी घबरा जाही जी। दू घांव छीस हे, रतना वाली उठ गे, "चोर, चोर, चोर" किहिस ओ। अउ चोर किहिस तब तो तुलसीदास कथे, "चोर नी हों, तुलसी हरों तोर" की। हाँ, केहे लग गे महाराज, "ते कइसे भरे रात में नंदी नरवा म पुरवा, ते तो डोंगा भेजे रहे।" "अरे टार दई, नी भेजन, चल देखाबे।" जाके देखथे तो खिसोरे हे अइसे। मुर्दा बने दिखी गे। "ई डोंगा ए?" अब का जानन भाई, डोंगा ए कहिके आ गेन एमे। कामे आए, फाटक तो बंद रहिस। "वाह, ते तो रस्सी बांध दे हस।" जाके देखथे त बड़े जान सांप। "गुदे रतना, चाब दिही" कथे, "तैं एला झूले त तोला नी चाबिस हे, आ जा रहा।" कइसे? धिक्कार हे महाराज, हाड़ मांस के पुतला बर मोला एक दिन नी तियागे सके, एक दिन बर मोर बिना नी रह सके तेहा, धिक्कार हे तोला। जे वहा मुर्दा ल डोंगा ए कहिके आगे, उहाँ बूड़ जाते, प्राण निकल जातिस। सांप ल डोर ए कहिके झूल दे, वो सांप ह चाब देतिस त तोर प्राण निकल जातिस। एकरे सेती तोर माता पिता प्राण के त्याग दिस ओ। कइसे? मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तोला बचाए बर अपन प्राण ल त्याग दिस, तब अइसने काम करबे, तोर माता पिता के नाम रोशन होही का? आज वेद प्रवक्ता अउ पंडित घर जनम धरे हो, वेद पुराण के बात ल सब जानत हो, अउ जान सुन के आज हाड़ मांस के पुतला म आसक्ति जमा दे, मरे कगार में आ गेव महाराज, धिक्कार हे आपके प्रेम ल किहिस नी। तब तो तुलसीदास के आंखी डहर ले आंसू निकल गे, ददा। जेल ज्यादा प्रेम करत हन, अउ वही धिक्कार देथे नहीं, त हिरदय ल ठोकर पहुंचथे। तुलसीदास रो डारिस, "रतना, आज ले ते मोर गुरु बन गे ओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहां ले, हे नी, ज्ञान के दू बात सुन डारे नहीं, वही गुरु हे। हाँ, वो सोडस संस्कार, हे नी, हाँ, उपनय करही तिच्छ गुरु नहीं होय। हाँ, जहां ले ज्ञान के बात मिलत हे, वहू सब गुरु के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए रतना, आज ले तो मोर गुरु बन गे, अब दे भिक्षा, आज ले मैं हा, हे नी, परित्याग करत हों गिरस्थ के की। हाँ, का करे, उही कर भिक्षा दी अउ रत्नावली गुरु बन गे। तगा, ते बने करे वो रत्नावली। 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 सुंदर भिक्षा भ्रमण करी, तुलसीदास उही कर ले वैराग्य साधन करके निकले लग गे। गंडकी नदी के तीरे तीर कांसीपुरी बर चले लग गे ओहा। तब यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे मिले ल जाए लगे, बैराग्य साधन करे हे। कांसीपुरी म अस्सी घाट में जाके तुलसीदास ऊंचे निवास करिस गा। समय बीते लगे गंगा टाप में, तो शिव जी कहे लगे, "तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर।" तब कहे लगे, "गुरुजी, मैं कहाँ अबोध, ले मैं सहयोग करहूँ।" त सपना म बतात जाए शिव जी, "रचि महेश निज मानस राखा।" रचनाकार तो शिव जी हरे ना। हाँ, तब बतात जाए तेला दिन में ओह लेखन करत जाए। 2 साल 26 दिन में रामचरित मानस के, हाँ, लेखन करिस कोन ह? तुलसीदास महाराज। अउ बन के तैयार हो गे रामायण ना। हाँ, तब बड़े-बड़े पंडित मन सब पहुंच गे, "हमन ग्रंथ लिखे हन, तेकर महत्व ज्यादा हे।" तुलसीदास कथे, "मैं थोरे कहत हों भैया, एकर महत्व ज्यादा हे। परीक्षा लेंगे, कैसे करबो?" कथे, "चलो, हाँ, विश्वनाथ मंदिर में ग्रंथ मन ला राखो।" त सबले तरी में रामायण ला राख दिन, ऊपर में अउ बड़े-बड़े ग्रंथ ला, अउ जे ग्रंथ सबले ऊपर में आ जही, है नी, उही ग्रंथ के महत्व ज्यादा हे। सबले तरी म रामायण, हाँ, तरी म रहय ते ऊपर में आगे बिहनिया, अउ शिव जी दस्तखत कर दे, "सत्यम शिवम सुंदरम।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिहनिया आके पंडित मन देखिन, देखथे ते तुलसीदास के चरण में गिर गे सब झन भैया। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस ये रामायण में भरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए रामचरित मानस के लेखक बन गे तुलसीदास महाराज। हाँ,